हाँ दीदी आपण कोन पे काम करचंदी ऑफिस आपण खोलिचंदी कोन पे ऑफिस खोलचंदी काहे जाई छ कोन पे आछन आपण आछले कहले कोन आइछ तने को रोस्टर ड्यूटी फुलवाला पका फुलवाला पका फुलवाला पका किरण भाई नो फुलवाला पका कौन सुंगो मते कौन सुंगो बाहर की जा काहे आसीबे कोन पे किरण ना कोन हमें किरण ना कोन मुड़ी अति देखे अति देखे स्कूल खोला